हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं अच्छे ही होंगे। मैं प्रीति तिवारी, मैं दिव्या तिवारी। स्वागत करते हैं अपने यूट्यूब चैनल में। और हम लोग पंडित जी का गारी गीत सुनाने जा रहे हैं फ्रेंड्स। कैसा लगेगा कमेंट में बताइएगा। प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिए। मंडप में देखिए उनको गाली पंडित जी को गाया जाता है जो। आइए सुनते हैं। धीरे धीरे पोथिया पढ़े पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़े पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। कुर्ता पहिनला टोपिया पहिनला धोतिया कहाँ भुलाइल बा। कुर्ता पहिनला टोपिया पहिनला धोतिया कहाँ भुलाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। गजरा लगावला बिंदिया लगावला ललिया कहाँ भुलाइल बा। गजरा लगावला बिंदिया लगावला ललिया कहाँ भुलाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। रुपया न पैबा पैसा न पैबा गदहा तो के देवाइल बा। रुपया न पैबा पैसा न पैबा गदहा तो के देवाइल बा। रुपया न पैबा पैसा न पैबा गदहा तो के दियाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। चैन पहिनला अंगूठी पहिनला चश्मा कहाँ भुलाइल बा। चैन पहिनला अंगूठी पहिनला चश्मा कहाँ भुलाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। धीरे धीरे पोथिया पढ़ाए पंडित मनवा कहाँ भरमाइल बा। जूता पहिरला जूता पहिनला चप्पल पहिनला सैंडल कहाँ भुलाइल बा। जूता पहिनला चप्पल पहिनला सैंडल कहाँ भुलाइल बा।